संगवारी हो, आज हमर तीरन प्रेम युद्ध के हीरोइन हे वीणा जी। वीणा जी, बहुत बहुत स्वागत हे हमन के प्रोग्राम में आपके। Thank you so much. जय जोहार। त कइसे वीणा जी, आप मन छत्तीसगढ़ी पिक्चर में अवइया हो, कइसे टाइप के पिक्चर मिलिस भाई आप ला प्रेम युद्ध? प्रेम युद्ध जो हे, एक पारिवारिक फिल्म हे, लव स्टोरी हे, रोमांस हे, कॉमेडी हे, एक्शन ड्रामा, एक तरीके से कहे जाए तो एक पूरा भरपूर फैमिली पैकेज हे मूवी। और आप मन जब देखहू तो आप मन ला ज्यादा समझ में आही और काफी मजेदार, मतलब, एक मूवी हे। मैं ये कइसे मिलिस, तेला जानना चाहते हैं हमर दर्शक मन, पिक्चर कइसे मिलिस आप ला? मूवी जो हे, हमर जो मूवी के डायरेक्टर हे सुमित मिश्रा जी, जो हे रायगढ़ के निवासी हे, वो हा मोर फेसबुक अकाउंट मा मोर फोटो ला देखिस हे और मोर कुछ कुछ टिकटॉक वीडियोस ला देखिस हे। ओमन ला मैं हा बहुत पसंद आए हूँ। मतलब, जो कैरेक्टर वो ओमन अपन दिमाग में सोचे रहिस या जो अपन हीरोइन बर वो स्टोरी लिखे रहिस, त वो स्टोरी में मोर फेस हा या वो कैरेक्टर में मोर फेस या मोर पर्सनालिटी हा एकदम मैच होवत रहिस। त सर मन मोला कांटेक्ट करिस हे कि आप मन बर एक ऑफर हे, वो हमन आप मन ला एक पिक्चर में लेना चाहत हन। तो इस सिलसिला में ऐसे मुलाकात होइस और लकीली पिक्चर मोला मिलिस हे। ये जो पिक्चर हे वीणा जी, ये हा छत्तीसगढ़ के बजट के हिसाब से काफी ज्यादा हे, तो भाई एमे परफेक्शन तो बहुत ज्यादा होही, तो एक्टिंग कइसे सीखे हो आप, मोला बताते हो? देखिए, एक्टिंग के तो हे कि मतलब बचपन से मैं थोड़ा, मतलब एक्टिंग में काफ़ी इंटरेस्ट हे मोला बचपन से। लेकिन हाँ, जैसे अभी बीच में लॉकडाउन हो गए रहिस हे और हमन सब घर में रहेन, कुछ काम नहीं रहिस हे, त जैसे सब झन टिकटॉक में वीडियो बनात रहिस, त महूँ वैसे टिकटॉक में वीडियो बनात रहेंव। तो ऐसे वीडियो बनात बनात एक्सप्रेशन कैसे देना है, कैसे इमोशनल, कैसे हंसना है, वो सारा चीज़ ला, मतलब, अपन आप धीरे धीरे सीखे हन। और जोन हमर टीम हे, जो मूवी के हमर पूरा टीम हे, ओमन भी मोला काफ़ी सपोर्ट करिस हे। हमर, का कहिथे, वर्कशॉप मन चलिस हे कि हम लोग, जैसे कि मैं हा छत्तीसगढ़ी एकदम प्रॉपर तरीके से नहीं बोल सकूँ, लेकिन नहीं, वैसे बहुत जोरदार बोलत हो आप। लेकिन वो मन मोला काफ़ी मदद करिस हे कि जो छत्तीसगढ़ी एक भाषा, जो एक जो टच रहिथे, छत्तीसगढ़ी टच, वो ज़्यादा जरूरी हे पकड़ना। तो वो सब सीखे में मोर काफ़ी मदद करिस हे पूरा टीम हा। अच्छा, 2 घंटा पिक्चर में कोई एक आध सीन होही, त एमे आप ला कई बार रीटेक देहे ल पड़े होही, ऐसे कोई सीन में बताते हो, कतना में रीटेक हे? डायलॉग और जो बाकी चीज़ें हैं, वो सब में तो ज़्यादा नहीं लगिस हे, लेकिन डांसिंग पार्ट में थोड़ा सा लगिस हे। मतलब, हालांकि मैं डांस करता हूँ, लेकिन एक दो स्टेप ऐसे रहिस कि मैं पता नहीं, मतलब, माइंड से निकल जात रहिस। तो डांट भी पड़िस हे डायरेक्टर सर से कि "वीणा, क्या कर रही हो?" लेकिन हो गए, लेकिन बस वही एक चीज़ रहिस हे, जेमे बार बार रीटेक करवात रहिस हे। आपकी जो कहानी हे, आपकी जो असली जिंदगी हे, ओमे भी एक फिल्म बन सकत हे। थोड़ा सा अपन पुराना बचपन के दिन ला अगर याद करते हो तो ज्यादा अच्छा होता। डेफिनेटली, मैं तो चाहूँ कि मोर लाइफ के ऊपर पिक्चर बने और मैं अभी तक जेन मोर अचीवमेंट हे वो, मतलब, मोर हिसाब से, अगर मैं अपन हिसाब से देखूँ तो मोर बर बहुत बड़े अचीवमेंट हे और ये मूवी के पार्ट, ये मूवी के हिस्सा बनना भी मोर बर बहुत बड़ी अचीवमेंट ही हे। काबर जो स्ट्रगल, जो परेशानियाँ मैं देखे हूँ बचपन से और अभी तक के, तो मोला लगथे कि आगे मोला अभी बहुत आगे बढ़ना है, बहुत कुछ लाइफ में अचीव करना है। तो बस वही मेहनत के साथ में मैं आगे बढ़त हूँ और मैं चाहता हूँ कि जो मोर स्ट्रगल या जो मोर परेशानी या जो मोर तकलीफ रहिस हे बचपन में, वो सब ला मैं भूलना नहीं चाहूँ, काबर कि वही मोला इंस्पायर करथे कि मोला आगे कुछ करना है और आगे कुछ बनना है। एक सवाल हे जो भाई, हर एक जो रोमांटिक फिल्म होथे, ओमे इंटीमेट सीन, जो सीन होथे, वो स्टोरी ऑफ डिमांड रहिथे, तो ये सब चीज से आप कैसे उबर पाहू, एकर समझौता करहू कि धुन ऐसे सीन आप लोग कभू नहीं करहू, तेला बताते हो? नहीं, नहीं, डेफिनेटली, अगर स्टोरी के डिमांड रही तो बिल्कुल करबो। मतलब, ऐसे कुछ नहीं है कि मैं नहीं करूँ, काबर कि मैं पहली से मॉडलिंग इंडस्ट्री से जुड़े हूँ और काफ़ी, मतलब, मोर ख्यालात जो है, काफ़ी ओपन माइंडेड भी हूँ मैं यहाँ। तो मोला नहीं लगे कि ऐसे सीन बर कोई परेशानी होही हो, काबर कि मोर फैमिली भी काफ़ी सपोर्ट करथे ये सब चीज़ में, कि मतलब मोर काम ला काफ़ी सराहथे, तो डेफिनेटली कर सकता हूँ। चलिए, बहुत बहुत आपको शुभकामना देथन, आपका नवा पिक्चर आय, हमन देखन और सबो झन देखें। Thank you so much. जय जोहार, जय छत्तीसगढ़।